ओम नमः भगवते वासुदेवाय। नमस्कार दर्शक बंधु, आपणको आमर दैनंदिन कुंभ राशि राशिफल कार्यक्रम को स्वागत। आज आमे जानिबा राशि चक्रर एकादशतम राशि कुंभ राशि राशिफल। आमर एही दैनंदिन राशिफल कार्यक्रम चंद्रंकर गोचर गणना को नहीं आधारित होइछि एवं चंद्रंकर एही गोचर आमर दैनंदिन जीवन रे बहुत प्रभाव पकाई थाए। तेबे आसंतु जानिबा आज चंद्रंकर गोचर आपणक राशि रे किभଳି फलाफल देब। देखंतु आमर एही राशिफल कार्यक्रम आपणकर जन्म राशि बा चंद्र राशि उपरे आधारित होइछि। आपणकर जदि कुंभ लग्न होइथाए ताहले भी भिडियोटी आपण शेष पर्यंत देखंतु। एबे चलंतु आरंभ करिबा आमर दैनिक कुंभ राशि राशिफल कार्यक्रम को। किंतु भिडियोटी आरंभ करिबा पूर्वरु जदि आपणकर भी कुंभ राशि होइथाए एवं आपण भी ईश्वर को आंतरिक भक्ति एवं विश्वास करंती तेबे भिडियोटी को लाइक करंतु। कमेंट बॉक्स रे जय जगन्नाथ जय मां लक्ष्मी अवश्य लिखि दियंतु। एबे आसंतु जानिबा आजिर तिथि एवं नक्षत्र विषय रे। आज हेउची 2024 मसीहा नवेम्बर मास 20 तारिख बुधवार। आजिर सूर्योदय समय सकाळ 6:01 एवं सूर्यास्त संध्या 5:02। आज मार्गशीर मास कृष्ण पक्ष पंचमी तिथि दिबा 4:49 पर्यंत रही। एहा परे षष्ठी तिथि आरंभ हेब। आज चंद्र पुनर्वसु नक्षत्र रे दिबा 2:51 पर्यंत रहिबे। तापरे पुष्या नक्षत्र को गोचर करिबे। आजिर चंद्र सुधी हेला मेष मिथुन कर्कट सिंह कन्या धनु मकर एवं मीन। आज कन्या राशि घात चंद्र एवं मकर राशि घात बार। आज दिबा 11:32 रु 12:54 पर्यंत राहुकाल रही। एही समय रे आपण कौनसी भी शुभ कार्य करंतु नाही, यह आपणक पई भल रहिब। आजिर ब्रह्म मुहूर्त सकाळ 4:26 रु आरंभ होई 5:14 पर्यंत रही। आजिर शुभ समय सकाळ 6:01 रु आरंभ होई 8:14 पर्यंत। दिबा 10:26 रु आरंभ होई 11:32 पर्यंत। दिबा 1:22 रु आरंभ होई 3:34 पर्यंत। संध्या 5:54 रु आरंभ होई 6:46 पर्यंत एवं आउ एक शुभ समय रात्रि 8:17 रु 8:30 पर्यंत रही। एही समय रे आपण जे कोनसी शुभ कार्य आरंभ करि परिबे। एहा आपणक पई बहुत शुभ रहिब। आज खाद्य रे बेल ओ पणस खाइबा निषेध अछि। एबे आसंतु जानिबा चंद्रंकर गोचर आपणक जीवन रे किभଳି प्रभाव पकाउछि। देखंतु आजिर दिनटी आपणक पई एक प्रगतिर दिन हेब। आपणकर गुरुत्वपूर्ण कार्य रे आपणको सफलता मिलिबो। आज आपण आपणकर समस्त असंपूर्ण कार्य को समाप्त करि पारंती। आपणकर प्रत्येक कार्य को आपण बुद्धिमान र सहित करिवे एवं दुई थर भाबिबा परे आपण कार्यटी को करिवे। आपणकर आज सामाजिक कार्यकलाप प्रति अधिक रुचि रहिब एवं आपण आज सामाजिक कार्य रे अधिक समय अतिबाहित करिवे। आपण आज एक विदेश भ्रमण रे जाई पारंती किंबा आपण घर ठारू दूर को यात्रा करि पारंती। कार्य एवं व्यवसाय पई आपणकर आज भल समय रहिछि। जदि आपण आज आपणक व्यवसाय को विस्तार करंती आपणक पई शुभ रहिब एवं भविष्यत रे आपणको प्रचुर लाभ मिलिब। आज आपणक कर्म क्षेत्र रे आपणक सहकर्मी ठारू संपूर्ण समर्थन पाइबे। आपणक परिवार लोकंक सदस्य रे आपण आज आपणक व्यवसाय को विस्तार करिबारे सफल हेबे। आपणक पितांक ठारू आपण आज संपूर्ण सहमत पाइबे।
ଆପଣଙ୍କ କାର୍ଯ୍ୟକ୍ଷେତ୍ରରେ ଆସୁଥିବା ସମସ୍ୟା ଗୁଡ଼ିକ ଧୀରେ ଧୀରେ ହ୍ରାସ ପାଇବା ଆରମ୍ଭ ହେବ। ଆପଣଙ୍କ ସହକର୍ମୀମାନଙ୍କ ସହଯୋଗୀ ଆଚରଣ ହେତୁ ଆପଣଙ୍କ କର୍ମକ୍ଷେତ୍ରରେ ଥିବା ଅସୁବିଧା ଗୁଡ଼ିକ ଧୀରେ ଧୀରେ କମିଯିବ। ଆପଣଙ୍କ ବ୍ୟବସାୟରେ କାର୍ଯ୍ୟ କରୁଥିବା ଲୋକଙ୍କ ସାହାଯ୍ୟରେ ଆପଣ ନୂତନ ଆୟର ସ୍ରୋତ ମଧ୍ୟ ପାଇଯିବେ। ଆପଣଙ୍କର ସମସ୍ୟା ଗୁଡ଼ିକ ଅଧିକ ସମୟ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ରହିବ ନାହିଁ। ଆପଣଙ୍କ ପରିବାରରେ ଚାଲିଥିବା ଛୋଟ ବଡ଼ ମତଭେଦକୁ ଅଧିକ ସମୟ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ରଖନ୍ତୁ ନାହିଁ। ତୁରନ୍ତ ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ଭଲ ରହିବ। ଆପଣଙ୍କ ପରିବାରରେ ସୁଖର ଶାନ୍ତିର ସମୟ ରହିବ। ଆପଣଙ୍କ ପ୍ରେମୀଙ୍କ ସହିତ ଆପଣ ଆଜି ବହୁତ ସମୟ ଅତିବାହିତ କରିବେ। ଆପଣଙ୍କର ସାଥୀଙ୍କ ଠାରୁ ଆପଣଙ୍କୁ ଆଜି କିଛି ଉପହାର ମଧ୍ୟ ମିଳିପାରେ। ବୈବାହିକ ସମ୍ପର୍କରେ ଚାଲିଥିବା ମତଭେଦ ଆଜି କିଛି କମିଯିବ। ଆଜି ପରିବାରରେ ଶାନ୍ତି ବନି ରହିବ। ଆପଣଙ୍କର ଋଣ ଯଦି ଆଣିଥିଲେ ଆପଣ ଆଜି ଋଣ ପରିଶୋଧ କରିପାରନ୍ତି। ଯେଉଁମାନେ ଋଣ ଆଣିବା ପାଇଁ ଚେଷ୍ଟା କରୁଥିଲେ ଆଜି ଋଣ ମିଳିଯିବାର ସମ୍ଭାବନା ଅଛି। ଆପଣଙ୍କ ଶରୀର ଆଜି ସୁସ୍ଥ ରହିବ, କିନ୍ତୁ ମାନସିକ ଚିନ୍ତା ଟିକେ ରହିପାରେ। ଆପଣ ଆଜି ଯଥାସମ୍ଭବ ନିଜର ରାଗକୁ ନିୟନ୍ତ୍ରଣ କଲେ ଆପଣ ମାନସିକ ସ୍ତରରେ ଶାନ୍ତି ପାଇବେ। ଆପଣଙ୍କର ରୋଗ ପ୍ରତିରୋଧକ ଶକ୍ତି ବୃଦ୍ଧି ହେତୁ ଆପଣଙ୍କର ଶାରୀରିକ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ଅନୁକୂଳ ରହିବ। ଆପଣ ଆଜି ସାଧା ଖାଇବା ଖାଆନ୍ତୁ, ଯାହା ଫଳରେ ଆପଣଙ୍କ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଠିକ୍ ରହିବ। ଦେଖନ୍ତୁ, ଯେଉଁମାନେ ପଲିଟିକ୍ସରେ ଅଛନ୍ତି ଆଜି ସେମାନଙ୍କ ପାଇଁ ଦିନଟି ବହୁତ ଭଲ ରହିଛି। ସେମାନଙ୍କ ସହକର୍ମୀଙ୍କ ଠାରୁ ସହଯୋଗ ପାଇବେ। ଆପଣଙ୍କର ଧାର୍ମିକ କାର୍ଯ୍ୟକଳାପ ପ୍ରତି ଆଗ୍ରହ ବଢ଼ିବ ଏବଂ ଆପଣ କୌଣସି ଧାର୍ମିକ କାର୍ଯ୍ୟକଳାପରେ ମଧ୍ୟ ଅଂଶଗ୍ରହଣ କରିପାରନ୍ତି। ଆପଣଙ୍କର ମାନସିକ ସ୍ତରରେ ଶାନ୍ତି ଅନୁଭବ କରିବେ। ଆପଣଙ୍କ ଶାରୀରିକ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟରେ ମଧ୍ୟ ଧୀରେ ଧୀରେ ଉନ୍ନତି ପରିଲକ୍ଷିତ ହେବ। ଆଜି ବାହାର ଖାଦ୍ୟ ଖାଇବା ଠାରୁ ଦୂରରେ ରୁହନ୍ତୁ, ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ଭଲ ରହିବ। ଉତ୍ତମ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ପାଇଁ ପ୍ରତିଦିନ ଯୋଗ ଏବଂ ବ୍ୟାୟାମ ଜାରି ରଖନ୍ତୁ। ନିଜ ଖାଦ୍ୟପାନୀୟର ଧ୍ୟାନ ରଖନ୍ତୁ। ଆଜି 74% ଭାଗ୍ୟ ଆପଣଙ୍କ ସାଥିରେ। ଆପଣଙ୍କର ଶୁଭ ଅଙ୍କ ହେଲା 9। ଶୁଭ ରଙ୍ଗ ହେଲା ହଳଦିଆ। ଆପଣ ଗଣେଶଙ୍କ ମନ୍ଦିରକୁ ଯାଇ ଗଣେଶଙ୍କର ଆରାଧନା କରନ୍ତୁ, ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ଶୁଭ ରହିବ। ଯଦି ଆପଣଙ୍କୁ ଆମ ଭିଡ଼ିଓଟି ପସନ୍ଦ ଆସିଥାଏ ଭିଡ଼ିଓଟିକୁ ଲାଇକ୍ କରନ୍ତୁ। କମେଣ୍ଟ ବକ୍ସରେ ଜୟ ଜଗନ୍ନାଥ, ଜୟ ମା ଲକ୍ଷ୍ମୀ ଅବଶ୍ୟ ଲେଖିଦିଅନ୍ତୁ। ଯଦି ପ୍ରଥମ ଥର ଆମ ଚ୍ୟାନେଲକୁ ଆସିଛନ୍ତି ଚ୍ୟାନେଲଟିକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରନ୍ତୁ। ପାଖରେ ଥିବା ବେଲ୍ ଆଇକନ୍କୁ ପ୍ରେସ୍ କରନ୍ତୁ। ଧନ୍ୟବାଦ।